हे हई दुल्हीन, 10 रोज और 5 रोज के एकरा कोनो कहल नहीं जाइ छै। 12 बरस बितला कि नहीं बितला? नहीं मरर बाबा, 10 रोज कमी छे। 10 रोज कमी छ? हाँ। तोहर स्वामी जे छै ने, 12 बरस बीत गेलक केलनी वन में, तोहर स्वामी जिंदा नहीं छै, मर गेलक। छे के मरर बाबा? ए हई सती, आइ सर समाज के कहना छै, जय आदमी के समाज में 12 बरस बीत जाइ छै, ओकरा नाम से कुश के कुश पुत्र बनबै छै और मुक्ति दान लिखै छै और वो मुक्ति दान अहे के हाथ से लिखैया। तोहर स्वामी जिंदा नहीं है, यहाँ के स्वामी मर गेलिए। से की करे पड़ते मरर बाबा? हे हे सती। हाँ मरर बाबा। यहाँ के सीत के सिंदूर जो है मांग में, उ सीत के सिंदूर का धुआ जतै और ई हाथ में शंखा चूड़ी जे छै, ई चूड़ी खोलिए जतै और यह के हाथ से मुक्ति दान लिखैया। स्वामी के कुश के कुछ पुत्र बना के और मुक्ति प्राप्त अहे के स्वामी से यहाँ के हाथ से लिखैया, ताकि यहाँ के स्वामी के और शांति मिल जते। आगे माता जी, आगे पिसारा लसोबा गया जुया आदत। ई रोना धोना से कुछ ना। Yeah. की कहल हमरा जी से तू हमरा कहा ने माँ जी बोला ने तू तू चुपा न है ए दुल्हन You're listening to a preview track for demo purposes. तोरा कहै छै हमरा छै ने ए, चुपा न है। ए दुल्हन You're listening to ए हे तू चुपा हम मरल से पूछै छै बेटी तू चुपा तू चुपा न है। You're listening to a preview track for demo purposes only. तू चुप रह हे। ए मरल जी एने आवा बेटा हाँ बोल बड़की माँ तू की कह देलो हमरा पुतोह के पुतोह के काने हमें कुछो नहीं कहलियो तोरा पुतो का तू कुछो कहलो ने त काने छै के ना हेलो मरल तू की कह देलो हमरा पुतोह हमें के तोरा पुतो के कुछ ना कहलियो एक सिर्फ नाम ठेकान पूछ लियो नहीं बेटा जा तक तू कुछो कहलो ने ते किया काने छै देखा कहलियो तऽ की भए गेलै ओकर स्वामी मरि गेलै तऽ नहि कहबै मरल जी हे हो मरल भए गेल हो ज्ञान नहीं छौ की बोल ने तोरा घर में बेटी पुतोह नहीं छौ तऽ बेटी पुतोह छै तऽ ओकर स्वामी मरि गेलै तऽ की कहबै हे जिंदे हो छै मरल जी तू जेकरा ककरो सामने के ना कह देबहो तो तोरा की कहता से तो तू जान लहक ई त एहने घर के छै जे तोरा कानै छौ तोरा कुछो नहीं कहल बुझलह ने गाम गाम मरल बन गेल हो ज्ञान नहीं छौ अच्छा है क्या बड़की माँ हाँ ककरो बेटा मर जाइ छै ककरो स्वामी मर जाइ छै तऽ ओकरा की कहै छै केकरो डायरेक्ट जे तू कहबो जे तोहर घर वाला मरि गेला हाँ। बोला ओ औरत की सब करतै तोरा ज्ञान नहीं छ मरल तऽ कहि देलियै तऽ वएह खातिर एते रोदन कए रहल छौ हे हो मरल जी मरल बननाइ मुखिया बननाइ बड़ा जुलुम बात छियै बेटा बड़ा सोच विचार के संसार में चले पड़े छै बेटा बुझलहो ने हाँ बोल ने। मरल बन गेल हो ज्ञान नहीं छ हे हो तोर जे घरा में मरल जी, बेटिया हो पुतहुआ हो हाय हाय तमार बेटिया हो पुतहुआ आहो के बताहो कहला मराजी हमरो हो कहुआ के बाबुआ कहि दे हो तहुए बचाना महाराज तोरा एहन बात नहीं बोलना रह बेटा तू हमरा तोरा जे कहना रह से तू कहते हो ना पुतोह के किया कहलो बेटा हे गे बड़की माँ उ तोहर पुतोह एलो तऽ हमरा प्रणाम करलको तऽ उ पुछलको उ पुछलको मरर बाबा कतऽ एलियै की कोन काम से एलियै तऽ हम ओकरा कहि देलियै तऽ की तू बात कुशल समाचार पूछ लेती हो बेटा तोरा जे बात करना हो हमरा से करती हो ठीक छै मरर जी देखलो पुतोह के ना पुतोह तऽ कहाँ देखलको पुतोह के नहीं देखलो यार ठीक छै बेटा देख ले ठीक तब है, तू हमरा से बात करी हो ठीके छै जल्दी देख एगे ननकी गे एगे ए छोरी तू बेनमा किया भेल भेल छै गे हेगे हां की भेलो एगे मरद बाबा के दुल्हन के देखा दही। चल बैठ, तोरा देखबै छियौ। एगे तोरा कहै छौ दुल्हन के देखबै कि हमरा देखेबही? ओ दुल्हन के गा। ए मरद देख ले। एक पुतौ तऽ बड़ा बढ़िया छै गे। हे हो मरद जी। मुंह देखा छेबे ने केला, खाली कहि दे। हे गे, तिलको आर लेले रे पुतौ के। हे हो मरद जी, जे बेटा तिलक लै छै ओकरे पुतौ ताकै छै दक्षिण ही आबै छै उत्तर। ओ तू ना लेली रे तिलक? तू देखलो हमरा पुतौ के? हम पुतौ बड़ा बढ़िया छै। एगो टका तिलक नहीं लेलिए बेटा। ना लेली रे? बुझलो ने? हे हो बेटा, कुछ नहीं लेलिए बेटा। हे गे, हमें कहाँ देखलियो? हमरो देखा। की हे रे, तोरा तोरा के चश्मा और रहो की? अरे हमें नहीं देखलियो। अब तहु देखबी। हमें नहीं देखबा। टका छौ? सब टका छै, बहुत तेज छै। अच्छा। ठीके जगह न की? हां। यो छोड़ा के देखा दे। ठीके छै, देखा दै छियै। आगा तू जो तू देख लिय। है गे, तू छोड़ा के देखा दे। देखली? देख लेलियो। हे गे। हां। भोजी के किया मुनाल छौ? की भेलै? हे गे हे, ए रे, ई देवता ना के चदेबे ते निद्रा आबै छै और तू न मरे त कहने भी। एक किया मुनाल छौ पर? आँख मुनाल छै त छै। हे गे बड़की माय। हां। तिलक कर लेली गा? बेटा, एको गो ने टका लेलिए। फेर झूठ बोले छै। बुझलो ने? एको गो टका नहीं लेलिए बाबू। हे गे, नहीं लेली? नहीं बेटा। आ चारि चक्का छै दुआर पर? एक एक चारि चक्का छै हमरा बेटा पुतोह के चढ़ै ले बाबू। तू नहीं चढ़ै छी? बेटा, कभी कभी होइ छै तऽ हमहूँ चढ़ि के सिंहेश्वर जाइ छियै। हे गे बड़की माय। हाँ। अकेले गेली तऽ अकेले के और कोई गेलो रे? ए हो बेटा, तू जान हो कि ये अम्मा माई की छियै, बुझलो ने बेटा? बेटा, 100 बात के एक बात हम जानै छियै बेटा। हे गे बड़की माय। हाँ। सुनी ने, कहै छियौ। बोलो ने। जँ तू बचबी ने तऽ हम अपनो बेटा के बियाह करबै। ठीक छै बेटा। तऽ तोरे देखै ले लए जेबो, जेबही ने? हाँ, जेबै। हे हो। हाँ। बेटा छोड़े नमन बाबू। छै के। ठीके छै बेटा। हे हो हमरो मरिया मरद जी, आइए हो, आइए हो, के नहीं हो पूरा। हे। माजी। बोलो ने। आब स्वामी के याद माजी छाती में सन मारै छै गे। सुना ने, तू जा। हे हे दुल्ही, सुना नहीं, तू जा, तू घर जा, आराम करी हो। हम मरद से पूछ ले चाहे ननकी के। ए छोरी, तू कत तोहर ध्यान दे छौ? की कहै छी? भाभी के लेने जो। हाँ। आराम करते कंटा जाती है। हे गे। तेल लगा के। हाँ। ठीके छै। की भेलो? छाती दर्द करे छै? हे हो। हाँ। मरद जे अचानक में कह देलकै ने बाबू। गे बड़की माय। हाँ। सुनी ने, कहै छियौ। हे गे। बोलो ने। कहलियो कोठी कोठी पर जे उ मकई आर रोपने रही, ओहिमे कनिटा फेराडोन बचि गेल हेतै आ उ उड़िया खाद आर पोटाश आर एके में मिला के आ टैबलेट दए दे, एके बेर खिला दे, कहियो न छाती दर्द करतौ। हे ने, सुन ने। सुनी ने, कहै छियौ, आ जँ सुतलौ सुतले रह जेतै। हे रे। हाँ। दोसर के घर वाले के दोसर के मजा उड़ावे हे देखो, कहियो न छाती दर्द करतै की। कनिटा अपनो कनिया के खिया के चलिए ने। तोरा अच्छा बात कहै छियौ। ठीके छै, जो गे ननकी। एक बार की माय, ओते बात छोड़, आब जे कहै छियौ अगलो कार्यक्रम हेतै? हाँ बेटा। अच्छा बड़की माय, भोज देबी ने गे? की कहलो? भोज दबी ना। ए हो बेटा। हाँ। हमर पुतोह बीमार भए गेलै बाबू। बीमार भए गेलौ? 5 दिन के मोहलत दिए पड़ता बेटा। तू 5 दिन के बदला 10 दिन ले ले। हाँ। एगो के बदला 2 गो ले ले बारी। हाँ, बोलो ने। 10 गो ले ले बारी, लेकिन भोज क्या साँझ दबी से कह। बेटा। हाँ। 3 साँझ भोज देबो बेटा। बाबर की माई मत कर छे। आ कौन कौन छे देबी? पहलुक साँझ की देबी? एने सुने ने। हाँ। बेटा हमरा केओ गार्जियन नहीं है, बुझला ने? तैयो की देबी पहलुक साँझ कह न दे। सुने ने। हाँ। बेटा शुरू दिन दाल भात तरकारी देबो। अच्छा ई एक साँझ भेलो, दोसर साँझ? दोसर दिन बेटा घूम घूम हुआ देबो। घूम घूम हुआ की छै की? गाम गाम खाय छो नहीं जाने छो। की जिलबी खा? हाँ बेटा। अच्छा ई दोसर साँझ भेलो जिलबी पूरी। आ तेसर साँझ? तेसर साँझ बेटा करिया ललका देबो। ई बुढ़िया घुमा घुमा कथी करिया ललका? रसगुल्ला के? हाँ बेटा। आ तेसर साँझ अभी रसगुल्ला के भोज। हाँ बेटा। आ एगो बात हमरो मन भी बड़की माय। बोलो ने। गे बड़की माय। हाँ। जे दिन दाल भात तरकारी करबी वो दिन पापड़ देबी ने गा। हाँ बेटा। पापड़ के सौसे सौसे रह दिए। हाँ। आ ई मुरो के जे 7 नंबर वार्ड के सब खेतै। हाँ। कते बा बड़की माय जे भोज केलकै रह सौसे सौसे पापड़ देलकै, नाम भए जेतौ। ठीके छै बेटा। बुझली ने? हाँ। त हम आबै छियौ 10 दिन में, बुझली कि ना? ठीके छै बेटा, मुँह धोले धोले चले। हाँ एकदम हम तोरे द्वार पर छियौ। और आप हैं जगकर्ता के पोती सबनम कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होगा। ठीक छै बाबू। ठीक छै बड़की माय, हम आबि रहल छियौ। हाँ ठीक छै जो। ठीके छै बेटा, हम तऽ जेबै। जो जो। आगे चलिए जे दिलक माता अपना के या बचाली ये मैं भेले हो बाबू या पनो बाबा नने हो जी। बचाली ये मैं भेले बाबू बाबा या पनो बाबा नने हो जी। जुमिए के लैदा मागे या पनो भा हो जुमालई या बजुमी ये बगेले हो बाबू या पनो बाबा नने हो जी। या बचूमी ले हो बाबू या पनो बाबा हो जी। एक दापा धापैन माता धापन हो तो सराबा हो धापई या बतेतर धापा डूबले हो बाबू या पानो बाबा नने भोजी। कितना दिन भेल हल? स्वामी के किनली जाए 12 बरस में 10 रोज कमी छे मरे बाबा।